प्रेम से बोल शीतला मैया की जय। मंदोदरी ल हरण करके लेगत रहा रावण, दू पांख चीर दिन, दू झन कन्या बन गे, एक झन के नाम तारा अउ एक के नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कहे लगे, अरे हमन साधु अन जी, इहाँ उहाँ घुमात रथन, कहाँ कहाँ ए कन्या मन ला घुमाबो? तब कइसे? एला कोनो राजा ल दे देथन। तो ओ समय में राज कोन करत रहा जंगल में? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। हाँ, विश्वकर्मा के तीन बेटा, एक बेटी। हाँ, सबले बड़े बेटा मैदानव, दूसरा नंबर के नल अउ नील, जे भगवान राम बर, हाँ, सेतु बनई, पथरा वाला। उफलाए वाला का? सुकुरदुम हो जाथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अइसे चमत्कार रहिस भाई, राम नाम लिख दे, फट ले जुड़ जाए ओ पथरा, अउ उफला जाए। एला देख डारिन लंका वाला मन, लंका में दहशत फैल गे वा, जे आक्रमण करत हे राजा बड़ा चमत्कारी भैया, कइसे वो पथरा उफलाथे कथे। लंका में सब तहलका मच गे। मंत्री कहे लगे रावण ल, महाराज, कइसे? वो तो पथरा उफलात हे, तेमे ततकी चलत देख के हमर, हाँ, लंका वाला मन के मनोबल ह कम होथे। कइसे करन? रावण कथे, उसमें कौन से बड़ भारी बात, हम भी उफला देंगे, किहिस गा। अउ कहे नहीं जाने ना रावण। ऐलान होगे, चलो, चलो, हमरो लंकापति रावण हा समुद्र में पथरा ल उफलही हो। आई, कइसे उफलही दई? चल तो कही। सब गीन अउ पथरा ल सही म धरिस गा। वो राम नी लिखिस ओमे। हाँ, रावण धरिस पथरा ला, अउ पथरा ल धरिस अउ जइसे वो समुद्र म मढ़ाए ल धरिस, ढिले ल धरिस ना, तब कहे लग गे, अरे पत्थर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जड़ चेतन हर जीव में भगवान के निवास हे, अउ तोला राम के सौगंध हे, बुड़बे ते किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं रावण ढिलाथों, लेकिन तोला राम के सौगंध हे, बुड़ जबे ते किहिस नी। वो पथरा फक ले उफला गे ददा। लंका में, लंका वाला मन कथे, हमरो राजा उफला डारथे यार, कहा। हमरो राजा उफला डारथे, लंकापति रावण की जय हो, कहा। देख, अउ काकर नाम से उफला हे? राम के नाम से, हे नी? त सबले राम के बड़े भगत कोन हरे? रावण हरे। अउ हम मत रबे ते। वो लीला करे बर रावण बने हे जी। वो तो जय अउ विजय अगले जनम के पार्षद हे भगवान के। लीला करे बर रावण बने हे भाई। त आजकल हमन उसने, हाँ, दसरहा के दिन कोनो रावण बन गे लीला में। अउ लीला के रहत ले रावण हे, अउ बिहनिया तरिया म नहाय ल गे हे, हाँ, अउ ओतकी जुवार कहि देत, "अरे रावण कबे नी, ओ घटोना के पथरा म तोर मुड़ी ल फोड़ दे।" लीला म रावण अउ घा नहात होता थोरे रावण। कइसे? त उही बात तो हे, अउ का हे? हमला समझाए बर ओमन पात्र बने रहिन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मैदानव दे दिन ओ कन्या ला साधु मन। त गा बात हे, सुंदर कन्या मन ला लेके साधु मन, हाँ, तारा मंदोदरी ला मैदानव दे दिन। हाँ, हाँ, सौभाग्य महाराज, जे मोला दूजी झन लक्ष्मी ल देत हो, कहे लगे राजन, हाँ, हमन सब महात्मा मन कहाँ ए लड़की मन ला घुमात रबो, आज ले तोर बेटी। हाँ, असल में कबे तो ऋषि कुमारी। उही दिन ले रामायण में लिखा हे, मैदन्या मंदोदरी नामा। असल कबे तो मैदानव के बेटी नहीं होय ऋषि महात्मा के, लेकिन धर्म के पिता बन गे ना मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लग गे, कन्या मन दोनों झन मैदानव के राज में निवास करत हे। अउ वो, हाँ, दूसरा दिन शिव जी के पूजा करे ल तारा अउ मंदोदरी चले जात रहय गा शंकर जी के दरबार। त गा पूजा पाठ के सामान लेके, ये दे, ये मर्यादा हे माता मन, ये मुंह ल ढांकना, ये दे, ये तिल दे, ये माता मन के मर्यादा। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, कड़प बिजली खंभा म झपा जाय गा। नावा नेवा नी, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही गे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे हे वो, कुनकुनी में हे, कई झन आए चले। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आहे ते मैं नइ जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में। हाँ, सुंदर मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के समान। तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी। अइसे, अच्छा नहीं, मंदिर के जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ, रेंगथे ते अइसे, अइसे करही, अइसे। रेंगही ते हे, ये हाथ ला जोरदार बनाए भगवान। जे रेंगही ते अइसे, अइसे कर। अइसे, अइसे, ये हाथ ला जोरदार, एला बनाई ते बनाई, ये हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा। ईच मुंदाथे त नींद परथे। दोनों को जन अइसे बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा दे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रह। अतक सुंदर तन ला भगवान बना दे हे, हे नी? अउ ओकर आराधना नी करबो, पूजा नी करबो, त कइसे बनही जी? शिव जी में अभिषेक करे लग गे, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल रो अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौं, मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते का माता जी के चंदन हे, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे त्रिपुंड चंदन लगथे, अइसे। एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत हूँ पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथ। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब एला चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखहू, टीप नाक ले सरेरथे चेथी जात जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जी, जीवन के मुक्ति। कुमारी मन पूजा करे ल गे, शिव जी में जल अभिषेक करत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली दोनों झन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लग गे रावण अउ बाली कथे रे, ये कन्या मन तो जीवित हो गे अउ डबल रो उसने कन्या, हे नी? त चोर चोर मौसेरा भाई हो गे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, अरे एक कन्या ल ते लेगबे, एक कन्या ल मैं लेगहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अइसने नहीं रहा, पता लगा लेथन। ये साधु मन के सानिध्य म होही त बड़ा श्राप देथे ओमा। हे नी, चार ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम हो गे, मैं राक्षस बनत हों। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नी पात। बाली घलो कथे, साधु मन बड़ा खतरा हे बबा, महूं श्राप दे हे, आज ले वो एक ठन डोंगरी म चघे ल नी सकत हों मैं। ऋषि मुख पर्वत, उहां चघहूं त मोर मुड़ी फूट जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कन्या मन पूजा करिन, अउ पूजा करके कहां जात हे? हाँ, डायरेक्ट अपन, हाँ, मैदानव के राज, उहचे पहुंचे लग गे ओहा। भोलेनाथ के दरबार ले चले जात रहय गा। दानव देखिन ना, कथे, "अरे, तो मैदानव के राज हे।" तब तो रावण अउ बाली दोनों पहुंच गे उहां। मैदानव चिल्लाय लगे, "मैदानव।" निकलिस देखिस, कथे, "अरे, बड़ा दुष्ट विचार के मन।" अतुल बल रावण, अतुल बल बाली। हाँ, आव, आव महाराज, आव। कइसे आगमन होय? कथे, "तोर घर हमन लड़की देखे हन, अउ लड़की ल देबे ते नइ देस कहाय, अउ तलवार ल उठाय गा, ये बेंदरा गदा ल उठाय।" मैदानव कथे, "हे भगवान, नहीं केहों त मोला मार दिही, ये नगर ल ध्वस्त कर दिही, कन्या ल तो लेगी जही, तेकर ले प्रजा घलोक बांच जाय, हे नी?" हाँ। हव महाराज, हावे। त देबे धुन नइ देत कथे, त बड़े बेटी तोला दूहूं महाराज। हे नी, अउ छोटे ल एला दे दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी फल दान कर, देख, इकर मन घर अउ सियान नइ रिहिस होही गा, जरहा मन घर। इही मन शादी करही अउ इही मन धमकी दे ल गे। पहिली मर्यादा रहिस हे जी। हाँ, पहिली देखे नहीं, लड़की लड़का नी देखे रहय। सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिता दे गा। हाँ, लड़की मन लड़का ल देखे नहीं रहय। हाँ, एमे छर्रा ए धुन बड़वा ए कहे। वाह, सही हे। अउ पूछ ले वो डोकरी दाई, वो सीनियर बताही भाई। पहिली के मन नी देखे रहय, हाँ? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो पानी वानी पीबे नहीं, त पहिली वो चाह ल भोग उही लगाथे। चाय ल? ये दो बाँच के टार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अइसे कोकलेन छाप ऊपर धार चढ़थे हो। एक ठन घड़ी कांटा सही नहीं से। अब एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन, हाँ, दई ददा मन बांध दे, तेकरे संग जीवन बिताए गा। हाँ, एक झन अइसने टूरा रहय गा, माता पिता मर गे रहय गा, दई ददा मुरहा पोटा। सियान मन कथे मुरहा पोटा अस रे, तोर जोड़ जोड़ी जोड़ देबो कि। कइसे? अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे कहे रहय। जिहाँ जाय तिहाँ गोठियाई के, ओ रहय तोतरा। अउ तोतरा बर कते लड़की हे वो? हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा लड़की नी मिली। हे नी? सियान मन हलाकान होगे, ला जोड़ देबो कथन ते, ए तोतरा ही देथे यार। ए टूरा अउ कहाथे सियान मन ला। ये तो हम अउ तलोन बबा कतनी जान। हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होत रथे तहन जीवन भर तोतरात रथे। ये दारी नी जोथे, हाँ, किसे आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। अब गिन गा, इहिचे आगे कुनकुनी में, मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सही पानी दी, पाँव परी, सियान मन कथे खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ उसने लड़की के ददा सुनिस तहन, चाय नाश्ता बना बेटी, मोर बेटी ल मांगही कहिके, चाय नाश्ता बना। अउ लड़की के ददा पूछ पारिस गा ओ टूरा ला, का नाव हे बेटा तोर नाव कहिके। ओ नी गोठियाइस, ओला तो चुपे रे रबे कहे रहा। तोला कथों बेटा का नाव हे कहिके, ओ नी गोठियाइस गा, अउ नी गोठियाइस त लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे कही तहन एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। बाबा, आज मंगलवार हे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवान छोकरी नाश्ता धर के आत रहय। अरे डोकरा का कहाथे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं, ओ टूरा कथे, हत रे आ जा रहा डोकरा। भले नी गोठियाय कहिस हे, खवई पियई कार बंद करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही दे, फेर देखत हे ओला वो। उही दे, अउ फेर देखत हे ओला कन्नेखी। ई दे आत रे बड़े बबा कही। ओला चलन देन, तुमन ला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। ओ टूरा कथे, दिन तो बुड़न दे, त दमोर हूँ किहिस। आरती करिस अउ बइठिस खाय बर गई। यह भा, सियान मन कथे, ये कइसे करही यार? का करना हे, खान दे ना। ओतका जुवान तो नाश्ता करन नी दे कि। त सियनहा खवई, जवनहा खवई म अंतर हे। ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। हे नी? अब पोरसोना धर के छोकरी निकलिस गा, रसोई डहर ले। हे नी? त ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ला। अउ रसोई डहर ले निकलिस हे पोरसोना धर के, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट, छुछंदर। अउ गर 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 अइसे टूरा देख डारिस। झन गोठियाबे कहे रहय, ओ पतरी वतरी नहाक के कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। टूरा उठ गे। तू तू, तू तू। ओ तोतरा काला छुछू कही। तू तू, तू तू कही। अउ तू तू कही त भात पोरसत रहय ते कथे, तू तू नी होय, मुतवा ए। अइसे कहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलग डारिन ददा। ये तू तू कहा, ये मुतवा कहा, सियान मन खात रहय ते पतरी म उलग गे। एक झन कथे, "अउ गोठियाइस हे यार," कथे, "अच्छा करिस गोठियाइस हे।" नी सुनत हस? कइसे? ये तू तू कथे त मुतवा कथे। ये टूरा तोतरा हे, तइसने वहू टूरी तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात हे सुंदर। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के माइन सम्मार के बरात। लंका वाला लंका चल दिस अउ पंपापुर वाला, पंपापुर आ गे। त कोन हे अगले जनम के वहाँ? बाली हा, इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के नारी अहिल्या ऊपर ओकर नियत खराब हो गे, भगवान श्राप दे दिस, अरे राजा होके ते कर्म ल बिगाड़ डारे, देवता होके जा बेंदरा बन, ये जाम ले, वो जाम कूदबे, राय जाम खाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा बेंदरा बना दिस, उही बाली। त ओकर प्रमुख कोन रहिस? बिरज नाम के बानर, उही ल बलई, बड़ा ज्ञानी रहिस वो। त बिरज नाम के बानर कोन हे? अंजनी के पिता, वो हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, मोर शादी तय हो गे, अब एला आपे ल करवाना हे। बिरज नाम के बानर बड़ा, हाँ, ज्ञानी रहिस हे, कहे लगे, ले ठीक हे महाराज, आपके काम पूरा करबो। पूरा दिन तिथि धरा गे हे। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक बिग बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के बाजा। कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, कुनकुनी में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुंहर काम इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुंदर सो, हाँ, निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ला बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया के। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। कइसे? वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा में कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाथे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ल एक चमेठा दे दे, बकला उतर जाही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल बढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहाँ मार तो डारे हे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कराथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा में चल जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक दिन में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुंदर से गोला हा गा, ये दे, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ा दे। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हलाय। तो ये तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो यार, ये दे, मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। ए नेवतहार, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? मत कई जन के रहा है, मैं पूजा करे आऊं, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, एला मत बल हुआ अब्बड़ चढ़वाथे कहे। तो हई भगवान फोकट ही तोर ददा के लागत हे का? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी खवाथस, अंते तंते होगे तो डहर जाथस। कइसे? कई प्रकार के सगा हे ना भई, हे नी? अइसे वाला के बरा रोटी खवा दे, हाँ भइया, कुछ नहीं करिस कही। भले ओला कहीं खाए पिए ल झन दे, एला पिया दे, भले परे रहे रोड में, जोरदार व्यवस्था करिस यार कही। आजकल के समय अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा बर व्यवस्था करत हस त भगवान आहे त ओकर व्यवस्था नहीं करबे? कइसे? अउ दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे दाई ददा। लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। अउ कथा होती हे, दान करबे त लक्ष्मी कथे, "वाह बेटा, तोर घर विराजमान होय त मोला दान करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही।" कइसे? अउ गलत जगह में पुरोय मत करो। 50 रुपया खंगे देन यार, गुरु अतका म आ जाही कही। कइसे? ओमे लक्ष्मी हर रास मानथे, तोर घर लक्ष्मी के निवास हो गे दोकहा, त जइसे पाबे तइसे दुरुपयोग करबे रे कहे। एकरे सेती आदमी, हाँ, दरिद्र हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदुपयोग करो, कथा होथे तिहाँ दान चढ़ा। कइसे? लीलावती, कलावती, भगवान के एती देखना, वो कथा चलत हे, तेन देखथस। वो कोचक तो मल। ओमन ल का देखत हे? ओमन जगह खोजत हे बिचारा मन। ध्यान एती रहा। घर जाओ। घर जाए के का कथे? त कथा म ध्यान रहे त तो अंते ल देखथो, मइनसे ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती देखना कथा चलत हे। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुधि समझ के प्रसाद ल नइ खाइस, ओकर 100 झन टूरा मर गे। वाह, नानमुन बात हे का प्रसाद हे? भगवान के अपमान करबे ते हे। राजा के 100 झन टूरा मन मर गे, राजा ल दुख हो गे। पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही सत्यनारायण के, प्रसाद खाना पड़ही। राजा कथा करवाइस, प्रसाद खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही।